का बजौल हलो कुंवर जी के लइकवा मामा कहता, अभियंता जी का पापा कहता, अभियंता जी के चाचा चाहे पापा कहता, तब तक हित भइले का हित। अब एक बात कुंवर जी रवा सेवा बाकी अंत आई वो सही लव मैरिज बियाह कोइलस। लव मैरिज है ना बोल हो गया वो तो पहले न सुहाग रात के भैलू रहतला पूरी बनी देहात लोग के खियावल जाई पूरी में हाथ परी आ तब जाइलू 11 बजे रात के लुका के चप्पल काट के धीरे धीरे दिख बढ़ाइलू के केहू जाने ना आ फिर आधा घंटा में लौट आइलू ए घरे के नायका बबुआ लोग के सुहाग रात मनता। अरे विदाई होकर भोरे आ गेल बटे गुणेर गुणेर दोपहरिया में तकतर सूरज बाबा करबे मर्द बतन जल्दी बजिए डूबो काम बा अब बेर बेर सुहाग रात में जब मेहरारू बैठल बिया वही रूम में जाइलू का करता रहो तो रेंज खोजे तरी मशीन में गरम सूता चढ़ावे को तो रेंज खोजे तरह की रिंग खोजे तरह तू जन्नी पहले के सुहाग रात दोसर तरफ बियाह शादी भइल बा लव मैरिज बियाह रहे तो ओकर वैल्यू ना रह जाला पहले वैल्यू रहे बड़ा अच्छा होई तिलक होई मटकोर होई बियाह होई तब दुल्हा दुल्हन के देखी है मुंह ए घर त अभी बरछो नहीं का भई रहत तले वीडियो कॉल क के व्यवस्था ठीक करता हां और जन्नी तो इज्जत रहे ना घूंघट काट के बैठल कि मर्दा कुछ गहना होना दी गो काट के बैठल बिया घू हटावो गु हटावो आउ जनली की कुछ चिन्हाव ना दी पैसा दी आ तले उनका आंखिया में चुमा देता तो मौगी खिसिया गल चुमो को किस्म के बनू हमने के देहात में एक चुमा बा बेटा का लो चाहे भाई के चुमा दो आह बा फिल्म में बिगाड़ता कैसे फिल्म देखनी फूल और कांटे फिल्म वो घरी हम 9th में पढ़त रहनी अजय देवगन हीरो मधु हीरोइन आह बॉल गेल के जातर से फ्लाइंग की माने उड़ता हुआ चुम्मा हीरो का तो कहते हमें डर बाकी साल भर के बाद ई डिजाइन मन का हीरो का पैसा माने हीरोइन के पैसा खत्म बा हीरो अपन नंबर दिखल ले बिक देले वो लेके पछली बगली में धले विकास कुमार यादव जी मुखिया प्रत्याशी बने कौन पंचायत हरपुर पंचायत के 100 रुपया पुरस्कार बनी भगवान पद प्रतिष्ठा बने खड़ा हो जब मुखिया में चुमा ले हले तो मौगी सिहर गई कहते तुम पागल हो गए हो सारा बॉडी खाली है आंख में चुमा दे रहा है तो मर्द करे चुप आंखें मोहब्बत की किताब होती है इसमें दिल का दर्द पढ़ा जा सकता है कोई के सुत गई मौगीजंस की नतिया मंगर भूखल बा कार फिर 1:30 बजे जाएगा तो मौगीजंस की तारीख बदल गई बा अब फिर आंखिए में तुम पगला गया है आधी रात बीत चुकी है तो अभी तक आंख चट रहा है किचड़ चटेगा चुप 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 ये आंखें मोहब्बत की किताब होती है इसमें दिल का दर्द पढ़ा जा सकता है अब फिर सुत गई की नतिया परना करी बूध उगला पर सूरज का तले जागत 4:30 बजे तीसरा राउंड भोर में आंखें दिखा कम है हर आंखिए में मौगी के भीतर से क्रोध भई रहे ये तुम क्या पागलपन कर रहा है कल के चुप ये आंखें मोहब्बत की किताब होती है इसमें दिल का दर्द पढ़ा जा सकता है आज जैसे सुता जाता है कालर धरतिया रे नतिया भोर हो गई रात बीत गई रात भर किताबियां पढ़बो है ना पुस्तकालय में आग लगा बता हर बाबूजी बुताई है जिल्ला देता पानी ना तो पाको डाल नतिया बुता जावागी बराड़ से चल गए बनी हमारे पिंटू मुखिया जी 100 रुपया पुरस्कार दे बनी बार बार हार्दिक प्रणाम करता है कहना बनी पिपराड़ से फिर हमारा राकेश राय जी पुरस्कार देने 100 रुपया हार्दिक प्रणाम मुखिया जी कहना बनी मुखिया जी प्रणाम करनी है सबसे भारी लड़ाई मुखिया बाय बड़ा हाँ जी कैसे पूछी कैसे विधायक की लड़ाई हो कोनो ना ही वो वोट मांगे जइबो तो विधायक बन जाला मुखिया जी लहर पर के कर लहर मतलब लालू यादव के दे दो के कर भात तेजस्वी के दे दो के कर नीतीश के दे दो ना ही वोट मांगला पर विधायक बन जइबो ऊपर वाला लहर से सांसदियो लहरे हो बाकी मुखिया ही हम जानत 5 वर्ष रहुआ खूब विकास कर ली पंचायत में वोट मांगे कबा वोट मांगे जब काका प्रणाम ठीक बनू तो हम मुखिया जी ठीक बा रहुए वोट दिया आप बूढ़ऊ द्वार पर गइले तले तो लड़का पूछता हूँ कौन कि बाबूजी केकरा वोट देबे कबा तो मुखिया जी के चुप रहो ना दे हम वोट काहे हो तो परसों मोटरसाइकिल मांगे गई तो मुखिया जी के भाई कहता कि पेट्रोल खत्म बा अब तारा खातिर भाड़ा के धैले रहस कि गांव भर घुमाओ फिरो बाबूजी के वोट बन गइल बेटा के वोट बन गइल तले बूढ़ऊ गइले बूढ़ियो के लगे घर है
ए जी केकरा वोट दे तो पुरनका मुखिया जी के चुप रही पुरनका मुखिया जी के वोट ना दे काहे हो बुढ़ियो आ तो एक दिन हित आई रहलो न तो चाय पति मांगे गई तो मुखिया इन को हतरी कि हमरो घर है ओरा गोइल बाबे बताओ ना देहा देही मुखिया जी वोट बनावे को पड़ेला अब बनाइयो लेहनी वोट तले को दूसर नया प्रत्याशी अरब से लौटल बड़े वो खड़ा भइले तो जाके यूपी से 2 बोरा फ्रूटी ले 2 क्विंटल मुर्गा कटवा देले पियकल माल मार के आ नौसे में कहल ओहू ले गजन होला जब डेट बढ़े वाला रहेला मुखिया के डेट रुपा गइल बा फिर ना होला कि 10 दिन बढ़े वाला बा त जे संगवा रहेला ओटवा मांगे में आतना कुडवट बोलेला लोलो मुखिया जी दारू के दुकान जहां होई नु तो कहलो कि मुखिया जी दौड़किया कोइला से देहिए टाटा बता वहां कबू हो जाम के बेग हिचले मनी हसना 2000 वाला मीट के दुकान सामने पड़ी त ई ना कहलो कि मुखिया जी मीट खाई जाओ मुखिया जी आज बीएफए ना होका जोड़ी हो बंदा जन्नी उल चाहेला कि 10-15 दिन मुखिया के इलेक्शन के डेट बढ़ जाओ आगा में है कि चाभल जाओ माल पूरा अब मुखिया जी के छाती पर हाथ बा कि फिर 15 दिन बढ़ल तब 10 लाख बुक दी है सही में बार बार हार्दिक अभिनंदन करता जा मनावलिस ना पियवा के तोरा मना करेला क्रिया रखियावेला व्यवस्था देखिए पियकल लोग के व्यवस्था गबड़ा जाता है घरी 40 हेलत बीपी शुगर हो जाता है अब वो व्यवस्था खत्म हो जाता है एकदम जनी अगर खत्म हो गए लोग व्यवस्था तो दूध गरम क के 5 गो 500 mg के मेन फोर्स के गोली घूर दी है पिया दी है ना बहुत तरीके का कहिए सखी कतनो मनाई बाकी मनला न बाकी मनला अपना नियर रखले बाटे 5 गो संहति अपना नियर रखले बाटे 5 गो संहति जले ना पिए रही 10 रुपया मांगबू सखी ना दी आज जब शुरू कर दी पिए के 2-3 पैक ले ली होएगा बिले गाजू ले आओ दौड़ के ले आओ पियला में सगरे पैसा चिकन में बांटोता पियला में सगरे पैसा चिकन में बांटोता सैनिटाइजर लगा के सोया हमर लिप्स चाटता सैनिटाइजर लगा के सोया हमर लिप्स चाटता